तो एक आदमी रोरिन कर बीच में, रोरिन मन के नज़र से देखी कि नहीं देखी, लेकिन नाम से तो बहुत अच्छा जानी ल। उकर आधार है जेकर से रोरिन आज पढ़त ही लिखत ही, वो आधार है वही आदमी, वो है प्रफुल्ल कुमार राय। प्रफुल्ल कुमार राय के एगो मन बन गलक कि ई मने अलग राज्य नहीं देवें। क्या है, प्रफुल्ल कुमार राय आज से 500 साल पहले पुरलिया काशीपुर से वैदिक दवाई कर नाम से नागवंशी राजा मनु कर पूर्वज के रांची लाइन रहे। अच्छा। झारखंड, हाँ, और उमन वैदिक दवाई कर कारोबार करत रहे और वही से उमन के जमींदारी गांव देवल जाए रहे जिए खाए ले। उसी में क्षितिश कुमार राय हैं, उसी में पवन प्रफुल्ल राय। कुमार राय है, पवन राय वगैरह, ये सब तो कल का लड़का लोग है, उसी से वो लोग का परंपरा है। और एक देखिए कितना वो प्रभावशाली कि उसको मन में ये दर्द लगा कि ये लोग अलग राज नहीं देगा, और उसका मन में एक भावना उठा कि कुछ तो करना होगा। और 1960 ईस्वी में यही प्रफुल्ल कुमार राय भाषा परिषद का गठन किया। हाँ, नागपुरी रजिस्ट्रेशन भाषा किया। परिषद का। नागपुरी भाषा परिषद कर गठन करलक और जब रजिस्ट्रेशन करके आलक तो पहला बात बोल रहे, अब नागपुर चुप नहीं रही, अब नागपुर बोली, ढेर दिन सुतल रहे अब नजर खोली। हाँ, बिल्कुल। ये एक अंश है अलग राज आंदोलन का। और उनकर जे उपन्यास है शंकर गोटेक जिंदगी, जेकर में उनकर जिंदगी कर पूरा चर्चा है, ओकर में झारखंड आंदोलन कर भी बहुत सटीकता से और यहाँ कर परंपरा गीत संगीत कर बहुत बात कह रहे हैं। अब प्रफुल्ल कुमार राय कर बात अलग बाबा, विभाग जे नागपुरी विभाग, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग जे 1980 में खुललक, खोले में इनकर बहुत बड़ा योगदान है। अपने मन तो साथे रहे ही, अपने मन सबकर सहयोग से विभाग खुललक। थोड़ा सा कुछ उबेरा कर बात मन याद होए, कैसे विभाग खुले में का योगदान रहे उबेरा कर अपने मन। जब मन कर मन बन गलक हम्म हम्म कि क्षेत्रीय और जनजातीय भाषा विभाग यहाँ खोले है, तो सांस्कृतिक गीत गोविंद कर से माहौल बनाए लागल हम्म हम्म यहाँ गांव गांव में, गांव गांव में, और कोई जहाँ भी होता था ये सब माहौल रीझ रंग कर, उसमें रोरिन कर सहानुभूति, एक ऊपर वाला कर आशीर्वाद छोट बढ़कर हम हमके ले जाना या बुलाना ये मन कर तय रहे। हाँ, बुलाते रहे, बुझले नहीं हमके, और बहुत भारी आदमी हमर से खुश रहते रहे, आशीर्वाद हमके पॉकेट खर्चा मन भी देवत रहे छुआ के। तो इस तरह से। और प्रफुल्ल कुमार राय सांस्कृतिक दो चीज़ सांस्कृतिक मंच कर माध्यम से एक भाषा और एक अलग राज्य की बात को लेके चलक और उतना नाम फीमेम नहीं मिललक उनके जितना उनका योगदान है। ये तो बेईमान आदमी लोग का then है ना। बेईमान आदमी लोग लिखना चाहिए इस बात को कि का किया उसके प्रफुल्ल कुमार राय मने जो मिट जा रहा था अलग राज्य का आंदोलन, उसको जिंदा किया है। अच्छा, सांस्कृतिक एक जगन और हम एक सवाल ही जगन लेवी कि प्रफुल्ल कुमार राय कर संगे जगतमणि महतो कर बहुत चर्चा आवेला, जे कि बहुत आदमी नहीं जाने है ना। जी। लेकिन जगतमणि महतो का सुनील हम लोग नहीं देख रही। उनकर योगदान भले साहित्यिक रूप से नहीं रहे, लेकिन एक तो आर्थिक रूप से और जे सभा सम्मेलन के ऑर्गेनाइज करे में जे जगतमणि महतो जे चुटिया कर निवासी रहे, उनकर जे योगदान है उनके थोड़ा सा बताए कर आपने। बाबू, हम अपने मन के एक बात बताए के चाहिए, जानकारी दे के चाहिए। प्रफुल्ल कुमार राय कर ये भी मंच लागत रहे, ओकर में जगतमणि महतो आर्थिक मदद करत रहे। जगतमणि महतो वो जे नाग अथी टाटी सिलवे में लोहा कारखाना है ना, उषा मार्टिन, वहाँ अकाउंट अफसर रहे। हाँ, हालांकि धोती कुर्ता ही पिन्हत रहे, फुल पैंट कोट नहीं पिन्हत रहे, लेकिन वो वहाँ अकाउंट अफसर रहे, इसलिए ओकर बहुत योगदान। एक बात सुन ही, गांधी जी का सभा जहाँ होता था वहाँ का खर्चा भी यार नेहरू जी करता था। ये कहा हुआ सुने हैं। हाँ, हाँ। हम लोग तो दुनिया में पैदा नहीं हुए थे, हाँ, हाँ। लेकिन बात तो रह जाता है। बात तो रहेला, हाँ। हाँ, ऐसा उसी तरह से प्रफुल्ल कुमार राय का जो सभा होता था उसमें जगतमणि महतो वो बियर खर्चा पानी बियर करते रहे। जगतमणि महतो कर अपन घर चुटिया, उनकर बाबू कर पिताजी का नाम शंकर महतो। जगतमणि महतो और प्रफुल्ल कुमार राय इस राज के लिए, इस भाषा के लिए सर्वस्व मिटा दिए। हम बड़े बड़े महफिल में इस बात को बोलते हैं। प्रफुल्ल कुमार राय और जगतमणि महतो एक दधीची ऋषि था, एक दधीची मुनि था इस भाषा और राज का नींव में। क्यों, कैसे ये बात हम बोलीला, जब राक्षस और देवता मन कर युद्ध हो रहे, उस समय तो हथियार कर कम रहे, विज्ञान कर युग तो नहीं रहे। हाँ हाँ दधीची ऋषि अपन शरीर के भस्म करके हाड़ से हथियार बनाव कही रहे है नहीं। ठीक उसी तरह से नागपुरी के मन आगे ले ये लोग गए। आगे क्या है थी जगतमणि महतो, प्रफुल्ल कुमार राय, जोगेंद्र तिवारी, नईमुद्दीन मिर्दाहा, बीरू राजा, सीली राजा, मधु मंसूरी, बीपी केसरी, बीपी केसरी, मुकुंद बाबर खान, मुकुंद नायक 1976 में आया है, तय बनाए दे रहे हैं। अच्छा एक चीज अब यह शुरू होलक तो रावरिन कर एगो वीडियो बहुत चलेला लोहरदगा ट्रेन वाला, जी। जेकर में रामदयाल मुंडा भी हैं, मुकुंद नायक बाबा भी हैं, आपने भी हैं। वो गीत कर बारे में और तीनों आदमी के पद्मश्री मिलक भारत सरकार में। हाँ, तीनों आदमी के दे है। वो गीत कर बारे में कुछ चर्चा थोड़ा सा और देखिए घटना के कुछ बात सही माने में हमर जे गांव है, हमर जे घर है, हाँ हाँ उकर से पूरब साइड एक बहुत सा बड़ा आम कर बगीचा रहे। वो बगीचा के नावा बगीचा कहत रहे। बड़े बड़े आम कर पेड़ रहे बहुत। हमर गांव में तीन तरफ आम बगीचा रहे। अच्छा अच्छा। तीन तरफ। तो वो बगीचा कर बगल में टंगरा मन रहे। तो उधर हम छगरी बने गरु मन चराए जात रहे। तो टंगरा में पुटुस के पतई मन के या सिंधुआर पतई के तोड़ लेवत रही और वहाँ टंगरा में ढरकार ऐसे रहे नी, हाँ हाँ उसे करे में घसरी खलत रहे। अच्छा। तो घसरे में पैंट उंट खराब हो जात रहे। हाँ। तो घर में बिहान बेस पीट के गेली पैंट रे और एखन घर आ रहे थे देखत ही पाछे बड़ फाटल हो और लेदरा कर भी पेवन देवत रहे नहीं लेदरा फाटी कभी के। देत रहे। उस टाइम तो पेवन कर चलन रहे। हाँ, हाँ। पैसा नहीं रहे। अच्छा बहुत बहुत ऐसा आदमी भी हो जेके पेवन कर मतलब नहीं भी पता हुई तो बताए के चाहे जे नया देखे वाले। पेवन मतलब कोई चीज के एक तरह के छाबे कह सकीला या कहीं फाइट गेलक तो कपड़ा दे के सी देवत रहे चाहे। और पहले टंगरा मन में जाल से बालू के चलते फाटत रहे। हाँ, हाँ। तो लेदरा चूंकि मोटा होत रहे तो जल्दी नहीं फाटत रहे। हाँ, तो ये झारखंड का सौंदर्य प्रभावित कर रहे हमके। या हमारे रिसर्च शोध में भी लिखे हैं कि मधु मंसूरी की गीतों में झारखंड की परंपरा सब माने प्रकृति की छवि छटा मिलता है और बहुत अधिक मात्रा में मिलता है। जैसे अन्यथा रोने ना सोचब बात निकलक चले बोलती हम। हाँ, ई नागपुर का कोरा तो होबे करलक। तो जे शोधकर्ता मन जे लिखे भी लिखे हैं कि हिंदू समाज के कहता है लोग कि भगवान दोबारे जन्म देवे तो काशी बनारस में, मुसलमान लोग कहता है कि अल्लाह पाक अगर दोबारे जन्म देवे तो मक्का मदीना में, ईसाई लोग कहता है प्रभु अगर दोबारे जन्म देना तो जेरूसलम एरिया में। ऐसा एक मन बना लिया है। हाँ हाँ। तो हम मधु मंसूरी तो हम एक गीत गाए ही कि अगर दोबारे जन्म हमके देवे तो झारखंड में देवे। हाँ, उनकर एक पंक्ति गीत हम लोग के सुना थी। ई जय बेरा जन्म लेती झारखंडे लेती रे झारखंडे लेती, पाली को तखनी झार पानी प्रेम से पियाती रिझे माती, हम टुकु चढ़ी मुरली बजाती रिझे माती, हम टुकु चढ़ी मुरली बजाती। हमको झारखंड जैसा कहीं नहीं लगता है, इसलिए हमें गीत गाए हैं। हाँ, शारदा प्रसाद शर्मा, लाल रणविजय नाथ सहदेव भी अपन गीत में लिखे हैं ना कि अगर हमार दोबारा जन्म होवे तो झारखंडे में होवे। झारखंड में। प्रफुल्ल कुमार राय कर जब अंत्येष्टि होलक तो कहे न कि हिये होलक। और चूंकि हिंदू समाज में प्रथा है कि नहीं बनारस गंगा बनारस करे है। हाँ, हाँ। लेकिन उनकर भी शौक है कि झारखंडे में दोबारा। बिल्कुल। अच्छा, झारखंड के छोड़ के बहुत प्रदेश चल जाए ना, बाहर भी चल जाए ना। आपने करे वो गीत है ना, कोड़ा में जावे चांदो हमर प्रेम तोड़ी तोड़ी। का सोच के उनके वो गीत के लिख ली और उकर मतलब सोच कहाँ से अलग, चूंकि यहाँ से तो बहुत पलायन करे ना, लेकिन वो आदर्श कहाँ से ले ली उनकी? बाबू एक बात हम रोड के संबंध में बताते। डोरंडा में एक जगह है जहाँ उर्स मेला लागेला है नी, तो हमिन पैदल जात रही डोरंडा उर्स मेला देखे। अच्छा। तो हमिन सोझे सोझे रोड जातली हो, दूर पड़त रहे। हाँ हाँ। होले तिरछा डार दिन होई के। हाँ, मतलब शॉर्टकट निकलली। तो करू में एगो डीपू घर रहे। अच्छा। ये लोहरदगा बटले आदमी मन आए के जमा करते हैं। हाँ। छोड़ा मने बूढ़ा मने छोड़ी मन औरत मन, वो आसाम भोटांग हुए से सप्लाई होत रहे। तो ये प्रेरणा तो हमके मिलक, जवान जवान छोड़ी पलायन करत हैं, तो उसी संदर्भ में ये भावना काल्पनिक बनलक कि क्या स्थिति परिस्थिति है। देश राज का सबसे अमीर राज ये राज, और यहाँ के लोग, उकर में राज कर गलती न खे, कुछ अपन गलती है। आदमी बीमार पड़े ना तो भाग जाए ना, दवाई दारी नहीं। हैजा कोलरा बीमारी होलक तो वो गाँवे के छोड़ के भाग जाए ना। कोई थाना पुलिस होलक तो तो गाँव अलग तो गाँवे से छोड़ के आदमी आसाम भूटान भाग भाग जाते रहे। ये भी है, खाली सबको अंग्रेज ले गया है सो भी बात नहीं। कुछ लोग अपने से भी गलती किया है और आज भी कर रहा है। चाहे कोई डाइन बिसाही कर होला। हाँ, तो यही सब बात। गांव घर गांव सब गांव खाली गाँवे कर। छोड़ देता है। इसी कारण है कि यहाँ के लोग अधिक से अधिक गया है। असम बंगाल गेले हैं। तो और इसीलिए हम कोड़ा दू कड़ी ओकर। तो एक जवान लड़की आई चलत है, कोड़ा कमाए जाते थे, असम भूटान जाए थे, तो एक जवान लड़की सही है, अपन पीछे अपन एक प्रेमी छोड़ के जाते, तो ओकर प्रेमी जो है से ओके मना करेला कि अरे चांदो, चांदो नाम रहे, कि तोके असम भूटान जाए के न खौ। लेकिन वो ओकर जिद है कि बारहों मास भूख रही ला, कपड़ा लत्ता नहीं मिलेला, दुख सुख सही ला, तो जाए ले भी तैयार आरी रोके ले तैयार। अब रेल स्टेशन भी पहुंच जाए है वो। मानते न के जाए ले। तो उसी टाइम हमारे को मन भावना कहलक कि इस तरह से इस गीत को लिखा जाए, अगर शायद लड़का लड़की, शायद आदमी पलायन करे से रुकबे। रोकबे, हाँ। ये बात सोच के भी हम इस गीत के 1972 में लिख ली। नागपुर का कोरा, अरे कोड़ा मत जाबे चांदो, ये दोनों गीत के हम 1972 में लिखे। तो देखिए, रेल स्टेशन चांदो आसाम भूटान जाए ले पहुँच जाए है और उके घुराए ले फागू भी रेल स्टेशन चल जाते है, समझात है, देखैया देखत हैं कि छोड़ा छोड़ी का कितना देरी से बोलत है, लेकिन दर्द क्या है से के देखैया का जानी। का जाने, हाँ। लेकिन ट्रेन जब आए गेला करू अपन मने सामान के लोड करत है। लोड करत है, तो ये फागू कर ओकर चाहे वाला कर मन खराब लागलक और वही गीत गाता है, चांदो रे चांदो रे चांदो रे चांदो रे, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, कतई दिन अलग दिंदा जन्म ठाव छोड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, जाबे जहाँ पाबे कहाँ हीरा नागपुर, छुआ बेरा खेलत रही ईटा पखल धूर, चांदो ईटा पखल धूर, तोर बिना सुना सुना, तोर बिना सुना सुना कुया पोखर डाड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, कतई दिन अलग दींदा जन्म ठाव छोड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी। ओह।